अब ई टेम पार्वती है जका शंकर भगवान ने के, भगवान, मने अमर कथा सुणाणी पड़ी। शंकर भगवान कई ओळावा लेवे, बहाना बणावे। ए पार्वती, वो नारद तो आपां ने लड़ाण के वास्ते ये कह'र गयो। पार्वती के महाराज नी, मैं नी मानूं, मने तो अमर कथा सुणाणी पड़ी, क्योंकि मैं अब काठी धापगी मरणे और जलमणे। अब ई टेम शंकर भगवान के ठीक है, तू कहवे तो मैं अमर कथा सुणाऊं, पर पहले तने एक संकल्प लेणो। आओ अमर कथा सुणावे शिव शंकर। ओ सुणो पार्वती ध्यान लगाय, अमर कथा सुणावे शिव शंकर। हे सुणो पार्वता ध्यान लगाय, अमर कथा सुण्या सूं जीवड़ो। आओ हाथ कलश शिव संकल्प दिरावे। ओ परगट तू तो दिया नी बताय, हाथ कलश शिव संकल्प दिरावे। राम भजन सत्कर्म करेला। ओ अमर अभय पद पाय, राम भजन सत्कर्म करेला। ओ अमर कथा सुणावे शिव शंकर। ओ सुणो पार्वती ध्यान लगाए, अमर कथा सुणावे शिव शंकर। बोले शंकर भगवान की जय हो। अब जी टेम पार्वती जी भगवान शंकर ने के, बाबा, थाने मने अमर कथा सुणाणी पड़ी। थे अब कती भले ओळावा लेवो, छुपाओ। मने नारद जी हगळी बात बता'र गया परा के थां कन इयान की एक चीज है, थे हुणा दियो नी बी जीव ने अमर कर दियो। तो फेर मने थे बार-बार क्यों मरणे जलमणे के मायने नाखो? भगवान शंकर के ठीक है पार्वती, तने मैं अमर कथा सुणाऊं, पण पहली संकल्प लेणो पड़ी। हाथ कलश शिव संकल्प दिरावे, औरां ने तू दीजे मती बताय। पहली संकल्प ले, हाथ में वो जळ ले'र के तू दूजे ने कोई ने बतावेगो। मैं तने अमर कथा सुणाऊं और तू बांटती फिरे, हगळा ने हुणार अमर कर दिए जणा। हमार तो पापी, दुष्टी, हगळा ही अमर हो जाए। पहली संकल्प ले के तू कोई ने कहवे कोनी। पार्वती जी संकल्प लेवे, बोले, बाबा, कोई ने नी कहूं। जरा भगवान शंकर के हाथ कलश जल संकल्प दिरावे, औरां ने तू दीजे मती बताय। अरे ई भवसागर में राम भजन सत्कर्म करेला, बे नर तो अमर अभय पद पाय। तो भाई पार उतरण को मार्ग है ई संसार में, राम जी को भजन, सत्कर्म, सेवा करी, बे नर है जका अमर पद पाय। अब देखो कांई तो भगवान शंकर पार्वती ने अमर कथा सुणाणे के वास्ते एक योग्य जागा बोले, अठे आपां नी सुणावां, क्योंकि अठे कोई सुण लेवे। यानी कि एकांत सुनसान, जठे कोई भी जीव नी हुवे, बी जाग्या मैं तने अमर कथा सुणाऊं, जको तू एकली सुणे दुनिया, आ नी है कोई जीव जानवर कोई सुण लेवे नी, तो फेर वे अमर हो जावे। तो एक सुन्न मंडल के मांय जठे कोई भी जीव जानवर नहीं दिखे। भगवान शंकर बठे पार्वता और शंकर भगवान जावे। कांई तो भगवान शंकर है जका बठे अमर कथा सुणावे, पार्वती जी है जकी बा कथा सुणे। आओ अमर कथा अब सुणो पार्वती। ओ सुण ले तू तो ध्यान लगाया, अमर कथा सुणो ये पार्वती। ओ सुण लीजे तू ध्यान लगाय, पार्वता ने निंद्रा आयगी। ओ सोहकारो देव आय, पार्वता ने नींद आयगी। ओ सोहकारो देव आय, जे कोई नर कथा सुणे वो। ए अमर अभे पद बे ही पाय, अमर कथा सुणावे शिव शंकर। बोले शंकर भगवान की जय हो। अब जी टेम भगवान शंकर पार्वती जी ने अमर कथा सुणावे, तो शंकर भगवान के पार्वती ध्यान राख राख सुणी। एक शब्द है जको तू छोड़ी मती ना। अनु भगवान शंकर अमर कथा शुरू करे, थोड़ी दार हुए और पार्वती जी नींद आ जाए। क्या करे नी, भाग बिना कोई चीज मिल्या कोनी करे। एक बार शंकर भगवान पार्वती मरतु लोक में कर जावे, जो दो धणी लुगाई गरीब हा। गरीब घणा, लकड़ियां चुगता, बेचता, आटो लूण मिर्च ल्यांता और घर चलाता। पार्वती शंकर भगवान ने के, डोकरा थे देवो जका ने तो माया घणी देवो। ए दोन्यू धणी लुगाई देखो कत्ता गरीब है। अरे भगवान की माला फेरे लाई गरीब है, लकड़ियां चुग चुग पेट भरे। अर थोड़ो धन आन दे दियो कुंजो, बैठा बैठा खावे जो मौज करे जो। शंकर भगवान पार्वता ने कहे, पार्वती, आंके लिख्योड़ो कोनी। पार्वती कहे, थे देवो तो हरी, दिया बिना काई ठा पड़ी लिख्योड़ो है कोनी। घणो हठ करे बी टेम शंकर भगवान के, ठीक है, तू कहवे तो ले दे दियो। अबे दोन्यू धणी लुगाई लकड़ियां की भारी ऊंचोड़ी मारग मारग आव्या। शंकर भगवान एक हीरा को हार मारग में नाख दियो। बोले, ओ अनमोल हार है, हीरा हूं जड़ियोड़ो है, जे ए ले ली तो जिंदगी भर मौज करी। अबे पार्वती शंकर भगवान साइड में खड़ा, हीरा को हार मारग में नाख्योड़ो। धणी लुगाई चालता चालता बी हार ऊं थोड़ा आंतरे रिया नी। जरा बा लुगाई धणी ने कहो, आपां इयां करां, पहले छोटा थका आंधल गोटो रमता नी। आंधल गोटो किया करे, आंख्यां बांध बा लुक मीचणी वे नी। बोले, 60-60 साल का होगा, बालपणे में रमता आपां। जो आज आपां इयां करां, थोड़ो आंधल गोटो रमां। थे देखजो मती ना, कियो मैं ही देखूं कोनी। दोन्यू आंख्यां मीच। अर वो आंधल गोटो रमे, आवड़ी खान चाहिए, आंख्यां पाछी खोली, वो हीरा आलो हार है जको। शंकर भगवान कहे, पार्वती तू कहे नी, देवे कोनी, दियो नी। 45 साल नो आंधल गोटो रमिया गयो, ई हार को पापो काटण ताई। हैं? लिख्योड़ो कोनी नी, जणा हाथ कोना। अब अमर कथा भगवान शंकर सुणावे, पार्वती ने नींद आ जावे। अर अन्नु एक कोई सुए को अंडो बींके मांय बच्यो। पार्वती बे पांच चार हंकारा दिया। पार्वती नींद आयगी, पार्वती का हंकारा बंद हुया अर बी सुए का हंकारा चालू हुआ। बात पाछी मौके पर आवे, हंकारो टाइम टाइम लागे, जणे शंकर भगवान देखियो जागती हुणे, क्योंकि हंकारो तो देवे है। नी हंकारो कुण दिया? आपां दोई के अलावा तीजो अठे है ही कोनी। अब देखो कथा पूरी वे बी टेम शंकर भगवान पार्वती ने पूछे, तने कथा कियान की लागी, काई कहवे? आओ पूरण हुई रे कथा तब पूछे। ओ देव पार्वती मुझे बताई, पूरण हुई जब पूछे शिव शंकर। ओ देव पार्वती मोए बताए, भोलानाथ जब मुड़ कर देखे। ए पार्वती ने निंद्रा, भोलानाथ जब मुड़ कर देखे। ए पार्वती ने निंद्रा आय, अमर कथा सुणावे शिव शंकर। ओ सुनो पार्वती ध्यान लगाय, जो कोई कथा सुणे वो ध्यान से। बोले शंकर भगवान की जय हो। एक रास्ते में स्विफ्ट गाड़ी है, तो एक मार्ग में अड़े थोड़ी स्विफ्ट गाड़ी है, बस साइड में कर दीजिए। आ बी टाइम में कथा पूरी हुई तो भगवान शंकर पार्वती ने पूछे कि तने कथा कियान की लागी? अरे ज्यां ही शंकर भगवान मुड़ देखे आगे, पार्वती तो डंडका करे ही हूती नींद में। अर शंकर भगवान एकदम या ददक देखे रे, पार्वती नींद में हूती है, जणे हंकारो कुण दियो? अर अनर्थ हुगो, अमर कथा है जकी तो आपां दोई के अलावा तीसरो कोई सुण ली। अब चारूं मेर भगवान शंकर देखे, बट कोई दिखे कोनी। अर ज्यां ही अंतर ध्यान लगायो, अर शंकर भगवान ने ठा पड़ी रे, ओ जीव है जको, सुए को बच्चो है जको अमर कथा सुण ली। पार्वती जागे, महाराज सुणाओ कथा। बोले, काई माथो हुणावे काई, हूं तो पूरी हुणा दी। थारे भाग में लिखोड़ी कोनी क्यों? तू तो दो ही तीन कड़ियां हुणी, अर नींद लेवे, कथा तीजोड़ो कोई हुण ली गयो। ओ कथा सुओ हुण ली, अर ओ अमर हो जाए। नियम है कि कर्म कर्या बिना, राम को भजन, जीव की सेवा, सुकृत कर्म कर्या बिना कोई अमर कोनी होवे। भगवान मना ताकत दी है, पावर दी है अमर होण की, तो आ थोड़ी मैं जचे जका ने हुणाय हुणाय अमर कर दियो। जका योग्य हुवे नी बाने आ हुणाईजे। ए थारे हठ के कारण आज वो पक्षी है जको म्हारी अमर कथा सुण ली और प्रकृति के विरुद्ध वो अमर हुआ। काई तो भगवान शंकर ने बड़ क्रोध आवे और बी सुए के बच्चे ने मारण के वास्ते बठूं रूप धारण करे। आओ सोच कियो शिव शंकर मन में, कुण भरिया वो हुंकारा रे। सोच लियो शिव शंकर मन में, कुण भरिया हुंकारा वो। आओ प्रेम मगन होए सुओ सुण ली। प्रेम मगन होए सुओ सुण ली। लियो जीवन सफल वो बणाई वो। प्रेम मगन होए सुओ लीनी, जीवन सफल बणाई वो। अमर कथा वो सुणावे शिव शंकर, सुणो पार्वती ध्यान लगा। अमर कथा सुणावे शिव शंकर, सुणो पार्वता ध्यान लगा। बोले शंकर भगवान की जय हो। सोच कियो मन में शिव शंकर, एरो हंकारो कुण दियो अठे आय? अरे आपां तो एकांत की जगह देखी, अठे कोई जीव जानवर होई कोनी। हंकारो अठे दियो कुण आय? प्रेम मगन होई सुओ कथा सुण लीनी, जणा जीवन कर लियो वो सफल बणाय। एक श्रोता सुणे जियां बड़े प्रेम मगन हो'र सुओ कथा सुणी र आपको जीवन है जो सफल कर लियो। और भगवान शंकर के मने ताकत दियोड़ी है सार करने की। ब्रह्मा विष्णु महेश तीन देव है, तीनां कने अलग अलग चार्ज है। ब्रह्मा जी ने उत्पत्ति को चार्ज दियोड़ो भगवान को, विष्णु भगवान ने पालन करने को, और शंकर भगवान ने संहार करने को। बे टेम बठूं शंकर भगवान भी सुए ने खत्म करने वास्ते एक बाज को, शिकरे को रूप धारण करे। केन काल ने महाकाल खायगो। बाज को रूप धारण कर भगवान शंकर भी सुए के लारे भागे। एक क्रोध कियो मन में शिव शंकर, ओ बाज रूप बे लियो रे बणाय। क्रोध कियो मन में शिव शंकर। आओ, उड़े सुओ मत लोक में आयो। ओ मेरो प्राण अब बचो नी जाय, उड़े सुओ मत लोक में आयो। ओ मेरो प्राण अब बचो न जाय, अमर कथा सुणावे शिव शंकर। बड़े शंकर भगवान की जय हो। तो कह क्रोध कियो मन में शिव शंकर, ओ हंकारो दियो अठे कुण आय। अबे टेम भगवान शंकर रीस में क्रोध में एक शिकरे को बाज को रूप धारण करे। क्रोध कियो शिव शंकर, शिकरे को रूप लियो बणाय, उड़ सुओ मरतु लोक में आयो, अब मेरो प्राण बच्यो नहीं जाय। सुओ मन में विचार करे रे, ओ डोकरो काल को ही महाकाल है। आपां ने अठे तीन लोक में कठे जीवता कोनी छोड़े। अब वो सुओ तो आगे, और शंकर भगवान शिकरो बण्योड़ा बींके लारे। बोले, जे ओ ओरूं कोई दूजा ने हुणा दिया तो आ चिड़कलियां कमेड़ियां ने हगळियां ने अमर करा लियो। आ पार्वती है, आ ई कियोड़ो कोनी मानी, नींद ले ली, ओ तो पक्षी जानवर है। जे हगळे मरतु लोक में हुणा दी तो मरणा जलमणा बंद हो जाए। इने मारणो जरूरी है। भगवान शंकर शिकरे को रूप धारण करियोड़ो बी सुए के लारो लार भागे। अनु वेद व्यास जी महाराज, बांके अर्धांगनी डागले के ऊपर बैठी बैठी मातो हुकावे। पहले लुगायां कांई करती, बे मातो गूंथती। भैंस के खूंटे गांठा टेके नी, जब आटियां गांठा देता काठी खेंच। हैं? बे अनु आटियां खेंचता नी, अनु या मुंडो फाड़तो। क्यों रोंगता ने बांधता, जुआड़ो बांधे जियां। वेद व्यास जी महाराज के घर के छत के ऊपर वेद व्यास जी की अर्धांगनी बैठी। ए सुओ अनु भागतो भागतो ही जावे ओ लारे शंकर भगवान शिकरो बण्योड़ा। तो कांई कहे बी टेम में? आओ वेद व्यास जी के नारी छत पे। आओ वेद व्यास जी री नारी छत पे। ओ बेटी बाल बोली सुकाय, मुख खोल्या तब सूक्ष्म बण के। ओ सुख गर्भ में रह्यो समाय, मुख खोल्या तब सूक्ष्म बण के। बोले शंकर भगवान की जय हो। अनु वेद व्यास जी महाराज के घरआळी बा बैठी माथो सुखावे छत के ऊपर। अरे कोई दासी वगैरह बा माथो गूंथे ही। अनु भाई माथो गूंथती पहले बा मुंडो फाड़्यो और अनु सुओ बन्नु आवे उड़तो ही। सूक्ष्म रूप बणायो। ए सूक्ष्म रूप बणाई अर वो तो आपको प्रवेश करगो। शंकर भगवान शिकरो बण्योड़ा। डागले के डागले चक्कर काटे जावे कर। बोले जीवतो तो इने कोनी छोड़ां। चारूं मेर फिरे घूमे नजर राखे, बोले बारे तो आवेलो जाय कर। अब वो सुओ तो आपको सूक्ष्म रूप हूं वेद व्यास जी के अर्धांगिनी के गर्भवास में प्रवेश करगो। शंकर भगवान कई दिन तक बैठा रिया, पण वो बारे कना आवे। अरे बिगड़े ही कांई हो, अमर कथा हुणोड़ी अमर हुगो। वो तो अमर हो। शंकर भगवान तो रीस के मांय बाज बण लारे बाजिया, क्यों जते होच्यो कोनी या कोनी, आपाणी कथा हुणी तो वो तो अमर हुई। अब भगवान शंकर है जका एक बूढ़े जोगी को तपसी को रूप धारण कर लियो और वेद व्यास जी आळे द्वारे के सामे धूणी लगार बैठ गयो, वो आई जणे बीने मार री चाल। हां, धूणी लगा दी, डोकरो बैठ गया बठे। 12 साल बीत गया। वेद व्यास जी के अर्धांगिनी के पेट में बच्चो महसूस हुए, पण 12 साल होगा, जलम कोनी लियो, अर ना दुख देवे। अब 9 महीना गर्भ में रिया करे, 12 साल को आयो नी। फेर ब्रह्मा जी और भगवान विष्णु शंकर भगवान ने कियो, डोकरा करो कांई हो? बोले, करूं कांई, गलती होगी, पार्वती हठ करियो, अमर कथा हुणावे जो सुओ हुण ली। अर ओ सूक्ष्म रूप बणार वेदव्यास जी के ई घराळी के मूंडे प्रवेश करगो। अब बारे आवे कोनी, इने मारूं नी जते हूं अठूं उठूं कोनी। बोले महाराज, साल बारे हुई है। बोले होगी तो बारे। तो भाई थारली अमर कथा हुणावे जणा हुवे काई है कि हुण लेवे नी जो अमर हो जावे। तो जणा थे अठे केने बैठा हो, वो तो अमर होगो बजे। भाई थे ही तो कहो कि अमर कथा हुणे तो अमर हो जावे, अमर हो जावे जणा थाऊं मरी गया वो, वो तो अमर होगो। बिने कियां मारो आप? शंकर भगवान कियो, बापजी, आ बात तो मैं होची कोनी पहली, मैं तो रीस रीस में ही हूं, मैं तो कियो इने मारां। बोले, अब तो इने थे आज्ञा दे और इने प्रार्थना करो कि गर्भवासूं बाहर तू ही मृत्यु लोक में जन्म ले। बाकी वो मरे कोनी अब, क्योंकि वो तो अमर कथा सुण ली। बे टाइम काई भगवान शंकर जार माजी ने पूछे के माँ, 12 साल हूं आपके गर्भ में बच्चो है, थाने कोई दुख देवे? बोले, मने तो नाम ही दुख कोनी देवे, मने तो सुख देवे हो। भगवान शंकर है जका बठे नाम सुखदेव पढ़ायो और आदेश करियो कि बेटा अब तू जन्म ले ले, थारो अब कीं नी बिगड़े, तने मारण वाला कोई नी है। तो सुखदेव जी केवे, यान का ज्ञानी आज का माँ के गर्भ में भी त्यागी बणगा। तो काई देखो भगवान शंकर है जका बठे उनको एहसास हुआ, सुखदेव जी महाराज ने आदेश देवे कि अब जन्म लेणो पड़ी, प्रकृति के विरुद्ध है। जो प्रकृति को नियम है कि माँ के पेट में बच्चो हुवे वो जन्म लेवे, तो थाने साल होगी 12। ऐ क्षमा किया अब शिव शंकर ने। ओ लीला सबको लीनी पहचान, क्षमा किया शिव शंकर ने। 12 बरस का बालक हुआ तबे। ओ सुखदेव पायो आत्म ज्ञान, 12 बरस का बालक भया वो। ओ सुखदेव पायो आत्म ज्ञान, अमर कथा सुणावे शिव शंकर। बड़े शंकर भगवान की। अब सुखदेव जी महाराज है जका जन्म लियो, शंकर भगवान आशीर्वाद दियो, के तने तो अल्प आयु के मायने आत्मज्ञान हो जाई और इस संसार में थारो नाम है जको अमर रहे। तो सुखदेव जी यान का तत्व बोधी अजर अमर हुया। राजा परीक्षित ने ऋषि श्राप दियो नी, श्राप खाने को कोई भी करने को ना बचावण वास्ते। सुखदेव जी महाराज आर उपाय बतायो, राजा परीक्षित ने ज्ञान करवायो और वो मरने को डर है जको मिटायो। आज भी भागवत कथा कठे चाले नी, वो सुए की एक रूप राखे, वो काई है, वो सुखदेव जी की निशानी, अमर होने की। बड़े शंकर भगवान की।